निवासया जग्गा व्यक्तिया नामय् दर्ता याःगु घटनाय् विशेष अदालतं अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगया पूर्व प्रमुख आयुक्त दीप बस्नेतयात पुर्पक्षया निंतिं थुनाय् तयेगु आदेश ब्यूगु दु। आइतबाः अदालतय् हाजिर जुइवं वयात थुनाय् तयेगु आदेश जूगु विशेष अदालतया उपरजिस्ट्रार पुष्पराज पाण्डें जानकारी ब्यूगु दु। विशेष अदालतया अध्यक्ष न्यायाधीश प्रेमराज कार्की, न्यायाधीश अब्दुल अजिज मुसलमान व नितेन्द्र पाण्डेया इजलासं बस्नेतयात थुनाय् तयेगु आदेश ब्यूगु खः। वयात आइतबाः हे डिल्ली बजार कारागारय् छ्वःगु दुसा वयात अख्तियार आयुक्त जुइ न्ह्यः तत्कालीन भौतिक पूर्वाधार व यातायात मन्त्रालयया सचिव जूगु इलय् बालुवाटार जग्गा प्रकरणय् लाःगु खः। वयागु विरुद्ध अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं 9 करोड 65 लाख बीगु माग तयाः 2076 माघया 22 गते मुद्दा दायर याःगु खः। वालय् निन्हु सार्वजनिक बिदा बीत सरकारी अध्ययन समितिं सरकारयात सिफारिस याःगु दु। वालय् थथे निन्हु बिदा बीगु निंतिं अध्ययन यायेत संस्कृति, पर्यटन व नागरिक उड्डयन मन्त्रालयं समिति नीस्वंगु खः। उगु समितिं सरकारयात वालय् शनिबाः व आइतबाः सार्वजनिक बिदा बीत व निजी गाडीं नं प्रोत्साहन यायेत सिफारिस याःगु दु। मन्त्रालयया सहसचिव कमल प्रसाद भट्टराई, पर्यटन विभागया महानिर्देशक रुद्रसिंह तामाङ, नेपाल पर्यटन बोर्डया कार्यकारी निर्देशक धनञ्जय रेग्मी, गृह मन्त्रालयया उपसचिव वासुदेव घिमिरे, अर्थ मन्त्रालयया प्रतिनिधिपिं व संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्रालयया उपसचिव कविन्द्र नेपाल दथुइ अध्ययन समितिं सरकारयात थथे सिफारिस याःगु खः। येँ महानगरपालिकां थःगु थापना दिवसया लसताय् मृगौला बचाओ अभियान घोषणा याइगु जूगु दु। 26 क्वःगु महानगर दिवसया बारे जानकारी बीत ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यं थ्वया खँया जानकारी बियादीगु खः। मेयर शाक्यं दक्ष चिकित्सकया पुचःलिसें 32 गू वडाय् थ्व अभियान न्ह्याकेगु जानकारी बियादीगु दु। महानगर दिवसया लसताय् लाकाः येँ महानगरपालिकापाखें महानगरवासीपिनिगु इमित मुनेगु निंतिं अभिमत संकलन बुथ सञ्चालन यानागु जानकारी बियादिल। स्वन्हु तक सञ्चालन जुइगु बुथं थ्यंमथ्यं 40 अथे पीद्वः अभिमत संकलन जुइगु आश यानातःगु दु। विक्रम सम्वत 1976 पुसया 3 गते सफाई अड्डाया रूपय् संस्थागत संरचना दय्कूगु व लिपा विकास जुजुं 2052 साल मंसिरया 29 गते येँयात महानगर घोषणा याःगु खः। थ्व हे दिंयात आधार मानय् यानाः येँ महानगरपालिकां थःगु थापना दिवस हना वयाच्वंगु धकाः मेयर शाक्यं धयादिल। थुगुसी मंसिरया 29 गते सोमबाः महानगरपालिकां 26 क्वःगु महानगर दिवस थीथी ज्याझ्वः यानाः हनेगु ग्वसाः ग्वयातःगु दु। उखु किसानपिन्सं येँय् वयाः आन्दोलन न्ह्याकूगु दु। उखुया रकम यक्व दँनिसें भुक्तानी कायम याये मखने धुंकाः वंगु दँ आन्दोलनय् क्वहां वःपिं किसानपिं हाकनं येँ थ्यंकूगु दु। इपिं 2076 पुसया 18 गते सरकारलिसें जूगु सम्झौता लागू यायेत माग यासें आन्दोलनय् क्वहां वःगु खः। ताःई तक उखुया रकम काये मखने धुंकाः किसानपिन्सं वंगु दँ थ्व हे इलय् आन्दोलन याये धुंकाः सरकारलिसें न्यागू बुँदय् सम्झौता जुयाः चिनी मिलपाखें रकम भुक्तानी याकेगु सहमति जूगु खः। उकिया कार्यान्वयन मजुइ धुंकाः उगु किसानपिं हाकनं येँ आन्दोलनया निंतिं वःगु खः। यल महानगर दिवसया झ्वलय् यल महानगरपालिकां नगर सचेतना अभियान शुभारम्भ याःगु दु। नगर सचेतना ज्याझ्वःयात यल महानगरपालिका मेयर चिरबाबु महर्जनं आइतबाः शुभारम्भ यानादीगु खः। ज्याझ्वलय् मेयर महर्जनं शहरयात कुरूप याइगु कथंया ज्या याइपिं न्याम्हसित नं कारबाहीया दायराय् हयेगु धयादिल। व्यक्ति वा संघ संस्थां सुनानं पर्चा, पम्पलेट, ब्यानर तिकेगु वा यःखायेगु ज्या याःसा कारबाही यायेगु धकाः वय्कलं स्पष्ट यानादिल। अथे फुटपाथय् फोहोर वांछ्वयेगु ई, फाइगु, पसः तइगु, गाडी पार्किङ याइगु, निर्माण सामग्री तइगु थें जाःगु ज्या याइपिन्त महानगरं कारबाही याइगु जूगु दु। लँय् सिथय् दुगु मतया लथाय् न्ह्याथाय् नं तार यःखाइगु ज्या जुयाच्वंगुलिं थुकियात व्यवस्थापन यायेगु धकाः मेयर महर्जनं धयादिल। वय्कलं स्वच्छ व सफा नगर निर्माणया लागि स्थानीयवासीया ग्वाहालि मदय्क मगाःगु धयादिल। नगर सचेतना अभियानया झ्वलय् सन्देशमूलक प्लेकार्ड ज्वनाः र्‍याली नं न्ह्याइगु खःसा यल महानगरय् छुं याये ज्यू, छु याये मज्यू धकाः सचेतना बीगु लागि अभियान न्ह्याकागु धकाः यल नगर प्रहरी बलया प्रमुख सीताराम हाथेजुं धयादिल। सरकारया विरोधय् कांग्रेसं थौं देय्‌न्यंक प्रदर्शन याइगु जूगु दु। नेपाली कांग्रेसं थौं सरकारया विरोधय् देय्‌न्यंक प्रदर्शन यायेत त्यंगु प्रवक्ता विश्वप्रकाश शर्मां जानकारी ब्यूगु दु। कोभिड-19 रोकथाम नियन्त्रण व वासःया झ्वलय् सरकारं क्यंगु उदासीनता, स्वास्थ्य सामग्री खरिदय् जूगु भ्रष्टाचार, वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलं मंसिर 17 गते तनहुँ गिरफ्तारी विरोधय् प्रदर्शन यायेत त्यंगु दु। शर्मां सरकार जुइ धुंकाः ल्यूने लानाच्वंगु भ्रष्टाचार विरुद्धया समेत प्रदर्शन याइगु धयादीगु दु। प्रवक्ता शर्मां सरकारं सर्वसत्तावादी चरित्र व अधिनायकवादी आकांक्षा प्रस्तुत याःगु तक धयादीगु दु। यलया ग्वार्कुइ दुगु उज्ज्वल पेट्रोल पम्पय् नःगु मि नियन्त्रणय् काःगु दु। पेट्रोल पम्पय् न्ह्यःने चिकं ल्यइगु ट्याङ्करय् नःगु मि नियन्त्रणय् काःगु खः। आइतबाः सनिलय् पेट्रोल पम्पय् चिकं तयेगु झ्वलय् ट्याङ्करया न्ह्यःनेया भागय् मि नःगु प्रहरीं धाःगु दु। यल महानगरपालिकाया दमकल, लः ट्याङ्कर लगायत प्रहरीया ग्वाहालिं मि नियन्त्रणय् काःगु खः। मि नःगुया कारण व क्षतिया विवरण धाःसा ल्यं दनि। कोरोना संक्रमितपिं सीपिं नं अप्वयाच्वंगु व नापनापं कोरोना संक्रमण नं अप्वये धुंकाः जर्मनीं क्रिसमसया इलय् लकडाउन कडा याइगु जूगु दु। जर्मनीं बुधबारनिसें हे अत्यावश्यक बाहेक मेमेगु पसः बन्द याइगु धाःगु दुसा स्कुल नं बन्द याइगु धाःगु दु। चान्सलर एंगेला मर्केलं क्रिसमसया न्ह्यः किनमेल यायेगु व नापलायेगु ज्या यायेगु व कोरोना अप्वःगु धाःगु दु। जर्मनीं 17 डिसेम्बरनिसें 10 जनवरी तक लकडाउन याइगु धाःगु दु। 16 गू राज्यया नेतातय्सं बैठक च्वने धुंकाः मर्केलं लकडाउन कडा याइगु धाःगु दु। जर्मनी रेस्टुरेन्ट, बार, मनोरञ्जनया ज्या यायेगु थाय् व नोभेम्बरनिसें बन्द याइगु धाःगु दुसा देय्‌या छुं छुं थासय् नं लकडाउन अवस्था परिणत याइगु जूगु दु। अथे क्रिसमसया ट्री मीगु पसलय् नं खुल्ला याइगु जूगु दुसा निजी कम्पनी छेँय् सेवा बीत आग्रह याःगु दु। जर्मनी आइतबाः 20,207 संक्रमित थप जूगु दुसा 321 सीगु दु। नेपाल भाषा बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीपयात सुभाय् ब्यूसें जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।